ये सब कलम का भी है ना कलम सारे ब्लॉक प्रिंट है कैसा प्राइस है ये पेड़ का ये बीच टाइल्स आहे नमस्कार मित्रांनो मी नेतेन आणि सर्वांचं स्वागत आपला मराठी यूट्यूब चॅनल व कोकणी इंडियन एक प्रवास तर मित्रांनो आज मी आलोय विलेज हार्ट करून एक्झिबिशन आहे तर हे एक्झिबिशन जे आहे ते चौदा नोव्हेंबर पर्यंत आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत नक्कीच व्हिजिट करा कारण विविध राज्यातून लोक आले आणि गव्हर्नमेंटनी ऑर्गनाईज केले आणि स्टॉल झारखंडकडनं कोणत्या प्रकारे इव्हेंट नाही भेटले म्हणजे त्यांचे कला कौशल्य आपल्याला या एक्झिबिशन मध्ये पाहायला मिळावेत विलेज हार्ट हँडलूम अँड हँडिक्राफ्ट असा एक्झिबिशन लागलंय आणि या एक्झिबिशन मध्ये विविध राज्यातून आलेले तर बघूया आपण आज जाऊन काय पाहायला मिळतं आपल्याला हे बघा इकडे लिहिले आहे बुक जे आहे दोनशे ते तीनशे रुपये पर के जी सगळे प्रोडक्ट आपल्याला पाहायला मिळतील मातीची भांडी आहेत हे हँगर्स आहे ना, ना? सिंगल हँगर पण येतो ये थोड़ा सा ट्रेडिशनल लुक दिया है मेटल का है ना आई ये ये में टाइल्स है अच्छा ये मधे जो है ना ये जयपुर से हो आप अच्छा जयपुर ची डिजाइन घेन आता है इसका सिंगल का अस्सी रुपया सिंगल है अच्छा टाइल्स पन है ना है चारे चार थ्री फिफ्टी है बहुत

है, है। है, भी अच्छा छोटे छोटे टाईल्स खायची सुद्धा सुविधा आहे पाणी इकडे बुक्स आहे लहान मुलांचे पुस्तक आहेत दोनशे तीनशे रुपये किलो आहे म्हणजे सेम आपण जे नॅशनल एक्झिबिशन पाहिलं ना सांडपाड्याच वाशीचं सेम तसंच आहे थोडं थोडं सिमिलरच वाटतंय मला कारण तिकडे पण असे बुक्स होते आणि बाजूला किचनचं होतं ते बघा मराठी पुस्तक आहे त्याच्यावर दहा ते पंधरा टक्के डिस्काउंट आहे हेटिलच आहे हे मेटलचं आहे आय थिंक मेटलचं डेको आहे होम डेकोचं पाहू शकता खूप सुंदर आहे आणि लाइट्स मध्ये खूप छान वाटतंय मेटल काय का क्या दादा हा मेटल कसा बघायचं हे पेड का ये ये पेड़ सामने ग्यारह हज़ार अच्छा तो ये मेटल को कोवश नहीं लगेगा नहीं सर अकॉर्डिंग किया हुआ जैसा दिख रहा है वैसे जैसा दिख रहा है वैसे ही बनेगा और ये लाइट्स कैसा आ रहा है उसके अंदर इसके साथ आएगी इसके साथ फिट किया हुआ है तो आप सब दोगे अडप्टर वगैरह सब सब दोगे लाइट्स विद सब अडैप्टर सुंदर तो जब खाली ही ठेव हे शो पीस येत सगळे इकडे सगळे ना किचनच आहे किचनच साहित्य इकडे प्लास्टिकचं आहे सगळं प्लास्टिकच किचनचं साहित्य आहे हे गालीच्या आहे गालीच्या आहे ना हे गालीच्या आहे कैसा आहे या कितना प्राइस कसा इसका पचास किती बाय कितीचा 2 दोन बाय 3 चा 30% आहे 30% क्वालिटी पण छान आहे ते आता आत मध्ये ना हे सगळे स्टॉल लागलेले आहेत काय काय ते बघूया आपण काय वेगळे असेल तर वे बेडशीट आहे स्टॉल नंबर 45 किसी और कलर का है समझ आ गई भैया इकडे रेडीमेड ब्लाउज आहे 350 रुपयांमध्ये सरप्राइज इथे लहान मुलांच टी शर्ट आणि शॉर्ट्स आहे पैसा आहे दादा हे करायचं इस का साडेतीन सो कोय बी लो बाबा शूट बाबा शूट आहे बाबा शूट आहे ना हे आता बॉयस काय सगळे ओनली राईट

कैसा है हाफ शर्ट थ्री का हाफ शर्ट है वाला है फोर हंड्रेड और भी है फाइव फिफ्टी कैसा है ये सब कलम का भी है ना लॉन्ग एट फिफ्टी है और शॉर्ट सिक्स फिफ्टी सब साइज अवेलेबल है आपके पास और एग्जिबिशन कभी तक है ये 14 दिए वाले 14 तक अच्छा और टाइमिंग क्या है 11:00 से 9 11 टू 9 ओके थैंक यू हां इकडे ना सारीज है सारीज कौन सा है ले दादा बनावेसी है क्या बनावेसी ऐ बहुत शक्ति तक इकडे ज्वेलरी लगे कोविड जब का कांच ज्वेलरी लगे इकडे बैग से इस किस का

सहा हजार पाचशे ती कॅरी करू शकतो ना आपण कुठेही गाडी बिडीमध्ये ठेव गाडी मध्ये ठेवू शकतो तेव्हा पण आपला मसाज ऑटोमॅटिकली होईल आणि ही बघा ही मोठी वाली वा ही सुंदर पण मसाज करेल ना नेक नेक, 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 नेक मसाज पण आहे खूप छान आहे आणि याची किती बघायचे मोठीवालीची किती मोठीवालीचे थर्टीन थाउजंड फाय हंड्रेड कोण कसं हवी कोलकाता वेस्ट बेंगॉल चामदानी क्या प्राइस से स्टार्ट होता है दादा दादा 1000 से स्टार्ट 1000 से अच्छा 30000 तक है 30000 तक है ये वाला गोल्डन वाला गोल्डन वाला मुगा सिल्क का है प्योर मुगा का है मुगा सिल्क है वो अच्छा वो 30000 का है ये साड़ी है ये ड्रेस में ये ड्रेस मटेरियल है यानी साबीज है ये दुपट्टा है सिगोरी का आइटम है टोटल 43 नंबर स्टॉल है कहां से आए हो राजस्थान से राजस्थान से आए ओके और फिर ये साबिज जो है ये कौन से कौन सा फैब्रिक यूज देर कौन सा कपड़ा यूज किया कॉटन साड़ी अच्छा ये सही इन साइड ये चंदेवी चंदेवी मध्य प्रदेश ये मोडल कपड़े मोडल वाह मोडल का भाई क्या भाई से स्टार्ट हो जाता है बेंच इसका 3000 3000 इसका मोडल का 6000 अच्छा ऐसे प्राइस बढ़ते जाते हैं अच्छा अच्छा और ये जो था ये क्या अच्छा चंदे भी हाँ फोर थाउजेंड में स्टार्टिंग प्राइस कितना है तीन थी। हजार अच्छा और ये वाला कौन सा है ये अलग है ये बनारसी बनारसी है ना ये हाँ ये ये बनारसी सा भी है मतलब ये जो रहता है ना इसका गोल्डन और सिल्वर है ना हाँ ये ऑर्गेंजा हाँ, साड़ी है और ये ऑर्गेंजा है राइट आठ हजार जी बना बैठे ये जबी की वजह से हाँ, हाँ, ही हाँ, बहुत फेमस है और इसमें जो है एम्ब्रॉडरिंग भी किया हुआ था ना हुआ वाइट ये बहुत फेमस है ये सब ये ड्रेस मटेरियल है अच्छा मतलब ये क्या कौन सा कपड़ा है ये ये चंदेरी बोलते हैं चंदेरी चंदेरी अच्छा सिगोरी में चंदेरी ऐडवरे से बनाया हुआ है टोटल हैंडवर्क है पूरा है। है। हैंडवर्क से बनाया हुआ है हैंडवर्क से बनाते हैं बहुत मेहनत का काम बहुत है बहुत मेहनत का काम पूरा हाथ से बनना के बाद में हम लोग इसको डाई एक्चुअली सबको लगता है ना कि हैंडलूम और हैंडीक्राफ्ट के जो एग्जीबिशन होते हैं हाँ हाँ। उसमें लोगों का मैंने एक व्यू जाना है कि लोग मानते बोलते हैं कि प्राइस ज्यादा है ओके हाँ। okay, तो इसके पीछे रीजन यही रहता है यही कि ये हाथ से बना हुआ रहता है तो लेबर वर्क ज्यादा लगता है ना लेबर ज्यादा लगता है तो कपड़ा भी बढ़िया आता, आता है और जो क्वालिटी रहता है वो ओरिजिनल रहता हाँ। अच्छा। है ओरिजिनल रहता है दिन महीना भाव कैसा जो हाँ भाव कैसे जो नाम लेते हैं लेकिन वो मिक्सिंग रहता है ना नाम लेते हैं चंदे की महेश वगैरह लेकिन वो मिक्सिंग रहता है राइट और इसमें एक स्टैम्प भी आता है ना ऐसा गवर्नमेंट का ऐसे अगर हाँ, तो पहचानने के के लिए लिए, हाँ, है हाँ, हाँ, तो ये अभी अभी जो हैंडलूम है, इसको हमें प्राइस का का कम करना है, अभी लोगों तो के लिए, लोगों तक पहुंचने कैसा है कि बजट भी चाहिए हु, अच्छा भी चाहिए तो उसके लिए आपके हिसाब से क्या होना चाहिए आगे अभी चलो दो है अभी आगे तो हमारे कपड़ा सस्ता मिले तो दिक्कत नहीं है कपड़ा सस्ता मिला जी मतलब गवर्नमेंट ने थोड़ा टैक्स कम करके थोड़ा प्राइस कम करके कपड़ा सस्ता रहता है कितना तो ये टैक्स कम होए कुछ कपड़ा सस्ता होए तो फिर सस्ता तो फिर आपको ये सस्ता, सस्ता की वगैरह भाई गवर्नमेंट प्रमोट तो कर रही है खादी का ये करो वो करो बट तो प्राइस बढ़ने के कारण लोगों का जो है रिस्पांस थोड़ा कम हो जाता है भाई बराबर बहुत अच्छी बात कही आपने थैंक यू थैंक यू सो मच कंदिल मस्त है जूट से कंदिल इकड़े पे अपने लाइफ पहाय मिला तमिलनाडु या आई हैव मेट यू आदि महोत्सव आदि महोत्सव में थे ना अधिकारी या पांच सौ का ये पांचे रुपये थे अरे बह देवे बन ये सब लकड़ी का है क्या फूड का है कौन से स्टेट से आए हो दादा ये साउथ इंडिया साउथ इंडिया साउथ इंडिया में मतलब कहा से तमिलनाडु तमिलनाडु अच्छा तमिळनाडू म्हणजे आपल्याला वाटतं सावंतवाडीमध्ये लाकडाची खेळणी बनतात पण असं नाही आहे साऊथमध्ये पण लाकडाची खेळणी बनतात आणि लाकडाची खेळणी शो पीस सगळं काही आहे अवेलेबल आणि कसं आहे माहिती मित्रांनो एक गोष्ट ना मी पाहिले आहे की साऊथचं सा आणि आपलं कोकणातलं जे कल्चर आहे ना ते ऑलमोस्ट सेम आहे म्हणजे लाकडाची खेळणी असू दे किंवा जे त्यांचं जेवण आहे ना ते पण ऑलमोस्ट आहे ना सेम आहे फक्त नाव आहे ना थोडी थोडी इकडे तिकडे होतात कौन सा चित्र का चगमा चित्र का अच्छा ये कौन सा आर्ट है ये आर्ट का नाम ये चगमा चित्र का अच्छा जैसे पट चित्र होता है वैसे अच्छा ये किसके ऊपर बनाया हुआ है लेदर पे बनता है लेदर पे बनता है इसको बनाने में कितना टाइम लगता है ये तो तो एक बनने के लिए एक दिन लगता है एक दिन ये छोटा लैम्प कितने का है एट हंड्रेड एट का

राजस्थान गए या अच्छा राजस्थान से आए हो आप खास और ये बना कैसे बना हुआ कैसे है हैंडमेड लेकिन ये क्या यूज किया है कैमल लेदर कैमल लेदर अच्छा ओके कैमल लेदर आनंद निकेतन कुछ बोलते हैं ना वो शांति निकेतन लेदर बैग हैं हां शांति निकेतन का ही ट्रेड बंगाल से आता है तू बंगाल गए और ये कौन सा है राजस्थान का कैमल लेदर ये राजस्थान का कैमल लेदर है ये फर्क पता कैसे चलता है

और बहुत फेमस रहता है ना कश्मीर का इसमें ऑयल ज्यादा रहता है, है ना? और बैड कोलेस्ट्रॉल भी कम करता है सुना है मैंने और मात्रा बा, बादाम भी बहुत फेमस रहता है, है हाँ ये कैसा पका थ्री हंड्रेड राइट और है ना बाद राइट right. इसका क्या कॉस्ट है अठारह सौ यह आई क्यू लेवल के लिए अच्छा रहता है और ये ऑल क्या है शुगर के लिए अच्छा रहता है मलबरी शुगर के लिए मतलब डायबिटीज वालों के लिए अच्छा रहता है क्या अच्छा और यहाँ पे ये सीड्स है क्या शिवक टॉन क्या है शिवक टॉन शिवक टॉन अच्छा ये कैंसर फाइट करता है बॉडी ये कैंसर के लिए अच्छा रहता है ओके ये आपका हार्ट ये हार्ट के लिए अच्छा रहता है भाई राइट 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 और ये

तो ये क्या बासुगी है? है हाँ, बासुगी क्या फीस से एक पीस है एकदम वेग है शंभव पहले है तो गवर्नमेंट से ये अपना एक्सिबिशन निर्माण हो है बाकी शक्ता गवर्नमेंट प्रमोट करता है कि गवर्नमेंट है ना स्टॉल छे है ना पैसे वगैरह के जितने है ना स्टॉल का पैसा नहीं लेते सिर्फ खाने श्टौर्ण पीने का खर्चा रहता है आपका पैसा किसका स्टॉल भी हमारा पैसा देना स्टॉल का पैसा लगता है आपका नहीं।, नहीं लगता ना हाँ वही पूछ रहा हूँ स्टॉल का कोई पैसा नहीं लगता लोग भी चीज ना तो ना किसी ताई ये है वाला कसत है ये मण्या वाला है ना 450 है ना साढ़े चार ये सिंपल वाला ये वाला बोट का? 300 का तो ये तो अच्छा है आपका के लिए क्योंकि क्या है मालूम भैया यही चीज है ना मैंने देखा मैं एलिफेंटा के जाते हैं ना तो ऊपर चढ़ते वक्त यही सब बेचते बहुत महंगा बेचते हैं ऑनलाइन में देखोगे तो ये देखिए हमारी बॉटल है

ये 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 भी से बना कौन सा ये वाला हाँ ये वाला ये हाँ जी, ये है अच्छा, तो है है जी ऊपर इसमें लाइट लगाया जाता अच्छा ओके सुंदर सा, सा एकदम कलेक्शन है का ये है रेगुलर यूज रेगुलर साइड खूब छान है रुकवतीमध्ये नॉर्मली ठेवतो मी सांगलं तुम्हाला रुकवंत वगैरे साठी हँड आहे हँड कार्विंग केलेले लहान लहान टूल्स असतात ना त्याच्याबद्दल शंकर आणि पार्वती वा खूप सुंदर आहे म्हणजे छानस कलेक्शन आहे कला कौशल्य एकदम उत्तम आहे बॅग्स बॅग्स ते चटई बनते बनत चटाई बनतियल आणि डिझाईन वर्क अच्छा हा हे दिसतंय वाईट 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 आणि ही कशी बॅग कशी फोर हंड्रेड फोर हंड्रेड ऑनलाईन फिफ्टीन हंड्रेड रुपीज कि ऑनलाईन पंधराशे रुपयाच

आणि काय बघायचं अच्छा मोठे वन फिफ्टीचे सुंदर म्हणजे दिवाळी साठी जर ऑप्शन आहे ना आणि हे कॅन्डल लाईट राईट खूप सुंदर आहे आणि किचन आहे ना स्वामी श्री स्वामी, स्वामी समर्थांची हे पण हँडमेडच आहे अच्छा अच्छा की होल्ड का पगाळ आहे घरी बनवले घरगुती नानकट आहे ना कशी पॅकेट हे सगळे पाव किलो शंभर पाव किलो शंभर आणि सेव आहे आणि हा चिवडा आहे आणि लाडू म्हणजे सगळे ऑर्डरच्या हिशोबाने ऑर्डरच्या हिशोबाने वा म्हणजे आताही ऑर्डर आली तर देऊ शकता 8, 6, 5, 7, 6, 8, 5, 8, सुंदर सुंदर पेंटिंग आहे मेंटॅलिटी काय सांगितलं माणसाची एक इनोव्हेटिव्ह माइंड आहे खूप आणि कलाकारच जाग्यावरती नाहीये <laughs> मित्रांनो हे एक्झिबिशन आहे ना बीएमसी ग्राउंड वरती आहे दादर शिवाजी पार्कला लागलेलं आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे चौदा नोव्हेंबर पर्यंत आहे चौदा नोव्हेंबर लास्ट डेट आहे विलेज हार्ट हँडलूम अँड हँडिक्राफ्ट आणि मित्रांनो जर तुम्ही इकडे आलात या एक्झिबिशन मध्ये तर या साईडला जर तुम्ही पाहू शकता पूर्ण लाइटिंग वषनाई केलेली आहे महाराष्ट्र नवनिर्माण सैन्यातर्फे आयोजित करण्यात आलेला दीप उत्सव जो आहे दादर छत्रपती शिवाजी महाराज पार्क इथे सुरू झालेला आहे म्हणजे पूर्ण लाइटिंग आपल्याला भोषणाई पाहायला मिळेल तर इकडे नक्की जाऊन तुम्ही एक सुंदरसा फोटो किंवा सेल्फी किंवा इष्टावरती व्हिडिओ टाकण्यासाठी नक्कीच इकडे येऊ शकता मित्रांनो थोडक्यात मी तुम्हाला हे दीप उत्सव कशा प्रकारे हे पण दाखवण्याचा प्रयत्न करतो कशा प्रकारे इथे लाइटिंग करण्यात येते दिवाळी जो आहे ना पूर्ण फेस्टिवल ऑफ लाईट्स आहे आणि आपल्याला ही भोषणाई इकडे आल्यानंतर तुम्हाला नक्कीच दिवाळीचे वाईट्स येतील बघू शकता कशा प्रकारे पूर्ण दिवाळीची लाइटिंग केलेली आहे आणि पूर्ण छत्रपती शिवाजी महाराज पार्क आहे ना पूर्ण सजवले शकता अशा प्रकारे पूर्ण जे छत्रपती शिवाजी महाराज पार्क आहे ना पूर्ण एकदम लाइटिंगनी भोषणाईने एकदम भरलेलं आहे आणि तुम्ही इकडे येऊन नक्कीच तुम्हाला दिवाळीचे वाईफ्स येतीलच हंड्रेड अँड टेन पर्सेंट तर नक्कीच वेळात वेळ काढून एकदा तरी या साहेब आपले पाठीशी असताना डरायच नाही मनात चपले जागे भारे मागे फिरायच नाही हो कृष्ण जिथे जनतेचा मार्ग तिथे मनसेचा किसी सुंदर लाइटिंग गले बकता मैं नो तो झुंबक वगैरह ला बढ़ू सकता कितनी सुंदर एंट्रेंस है